जननी जगदंबे माया की। हा, वेदिकेवर उपस्थित अरविंद नायक सर, कुबेर नायक सर, सुरेश नायक सर, दूरे दूरेती आले हमार बंजारा समाजेर से समाजेर एक हितचिंतक, ये लोककला, ये कार्यक्रमेन जो आमेले छ, आज शे भाईन हमार काळजेर गाठेती राम राम करन, हमार एक दी शब्देन उपस्थित वेगे जे भाईन हमार राम राम करतानी सुरुवात कराचा। हम आरे ते लालदरीन वाटेती चालन, हम आरे ते लालदरीन वाटेती चालन, सेवा भायार झंडा हातेम झलन। घण खुशी वेगी गोरूर, मळकला मळाव देखन। शे भाईती हमने गडबड खुशी वेगी छ, जे सारू कच, भिया। लकी चारो गाँव इतिहास रे, इतिहास रे मारो रा। Hello, hello, hello. Banjara रो गाँव इतिहास रे, इतिहास रे। लकी चारो इतिहास रे, इतिहास रे मारो। अरा रा रा रा, बंजारा रो गाँव इतिहास रे। काई नामा कीदो भगवान रे, भगवान रे। बंजारा रो गाँव इतिहास रे, इतिहास रे। समाजेर माई घणे मोटे राजा महाराजा चले गे आपण बंजारा समाजेर। आज लाखेती गावडी ढोर, देश विदेशेर माल हीरा मोतीर व्यापार करेवाळो लकीशा बंजारा। भिया, हाथीराम बाबा, लकीशा बंजारा, मोटे मोटे राजा वेते। आज राष्ट्रपती भवन छ तो बंजारा समाजेर लकीशा बंजारा जागा छ दिल्लीर माई। घणो मोटो व्यापार करतो तो आणि घणो मोटो नाम कीदो समाजेर माई। असे असे हीरा चलबेन चले गेच। जना लकीशा बंजारार वाणी असी आवच। ये चोतापुरे माई जन्मरले। ये चोतापुरे मायाना। काई नामा कीदो। राठोडेर जन्मेन आयो, जोधपुरेर माई वरो जन्म हुओ। वा रे वा। आन लाखेती ढोर वरे कना। हा, वा। देश विदेशेर माल पुचावाळो, राशन पाणी, हीरा मोतीरो व्यापार करेवाळो। वा रे वा। असो बंजारा समाज आपणे समाजेर माई छ भिया, आपण काई कमी कोनी। वा, वा। पण, हा, आज आपण जागेचा जागते रेरो छ। शाबास। आपण कल्चर आपण बुडायेर छेनी। हा। समाजेर माई एकी वेरो घणा। वा रे वा, वा। घणमोठ बात छ। हा। ते एकीती रेणो, नेकीती चालणो। वेशभूषण न भूलणो। वेशभूषण न भूलणो। हा। मतलब वेशभूषण पेरी गंज पण तम मत भूलो। हा। हा रे। वा। केतानी समाजेर माई आचो दिशा दकाळ केचा। हा। वेशभूषणाची जागोच, घणमोठ खुशीर बात छ। हा। दूर दूरती आपण समाजेर चिंतन करी सरू आम्ही के। वा। संत तपस्वी रामराव महाराज की।